जेतालाल महाराज, अंगारे नाई तप करेवाळो जेतालाल महाराज, अन्नपूर्णा याडी सती सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायकडा, धर्मगुरु डॉक्टर रामराव बापूजी, ये तांडेर नायक, कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायासाणे, आसामी, नानक्या मोठे, बेटी जकुमारी, याडी भेन, आए हुए हरिभक्त परायण भजनी मंडळ, हमारे माऊली गणेशजी महाराज रेवाळ वाघजाळी, हमारे सुभाष महाराज रेवाळ भटसावंगी, ये तांडे मायर कविजन, गावण्या, कने पाशेर भजन्या, सेर उपस्थिती अनुसार तमेन हमेन सेन मालम छ, आजेर कार्यान कारण काई छ। आजेरे तेरवी सारू जमे हुए पै पामण गणगोत सगा सेण, सेर उपस्थिती अनुसार आजेरो भजनेर कार्यक्रम, आजेरो नामदान, सवार विये जको अन्नदान। वाह। हमारे स्वर्गवासी गोपीबाई गोबरा चव्हाण ये माता माऊलीन जायन आज 12 दन वेगे। सातवी। हा, आज 6 दन रे। आज 6 दन वेगे। आज ये परिवारे माईती याडी तमेन हमेन सेन छोडताणी चलेगी। वाह, वाह। संत का आया सो जाएगा राजा, रंक फकीर कितने सिंहासन चढ़ बैठे पहने जंजीर। शाबाश। रामे सरीक कृष्ण सरीक परमात्मा रामराव बापू सरीक सेवा भाया सरीक चलेगे, तमार हमार काई बिशाच। वा रे वा। एक दन आतेती जायेर छ, कोई आत रे सारू आये कोनी। वा वा। ई मट्टीरो पुतळा छ, यम रूपेर पाणी पडिये, ई पुतळा गळताणी जायवाळ छ रे। शाबाश रे। बराबर छ? हावनी। क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? वाह, वाह। मुट्ठी बांध कर आया वते, हाथ पसारो जाएगा। शाबाश। मनख्या आयो सो जीवन एक दन ठालो पालो जायवाळ छ, याडी चलेगी, काई नवल छेनी। वाह। जे याडी वाटेती गी छ वो वाटे तम हम बेटे छा, तमेन हमेन सेन जाय छ, आत रे सारू कोई आये कोनी रे। वाह रे वाह। एरे सारू भगवानेन प्रार्थना कर, प्रभु ये मृत्यु लोक प्रत्येक जीवात्मा तारे लोक आये छ। ओन तारे चरणेर माई विलीन करल आणि ओरे आत्मान चिरकाल शांतता लाभे द। यात्रीच प्रार्थना करतो हुए आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कबीरा हो, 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 कबीरा जब हम पैदा हुए रे, जग हंसे हमरो होए, कुछ ऐसी करनी करके चलो, हम हंसे जग रोए रे। बोलो सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरु लोभिवंत महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणा वाली माओ वेली अलजरा। तो ना हाक मारू भायारी माओ वेली रे। थोड़ो मांडू जू ज्ञान रे नाराय हो राय। ए भोवरावाली माओ वेली रे मारी राय। तो ना हाक मारू सामकी माओ वेली। सामकी माता ए बोल। हा निरजीवा झळणी ना बोलाई रे हो राय। ए सामकी माओ वेली। ओ ना हाक मारू जलमे वाली माओ वेली। माता पिता ए बोल। आचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। वाह। पारब्रह्म संत सेवालाल महाराज। शाबास। याडी जगदंबान प्रार्थना न भजनेर कार्यक्रम सुरुवात। सुरुवात महाराज। शिवा। हो। आता ये तांडेर माई पहिलो प्रोग्राम छ आजेरो। हा, हिसाबेती बोल। काई वेगो? महाराज पेलोच भोळो छ आपणे। हा, जेर जेर आकार बोलो बाप भजन। हे, वो गणेश मामा सोबत 25 कार्यक्रम हेगे मा। 35 हेगे म्हणून महाराज, मारे पेलोच कार्यक्रम छ ओर सोबत। तू हेतो कोनी जन मन ओर काई इलाज छ बच। हा, हा। बराबर छ? हावनी। पण ये तांडे माई पहिलो कार्यक्रम असो शांत लोक बेठे छ। एक नंबर बेठे छ। जको ही पहिला तांडो छ। पहिलो तांडो, हा। एक नंबर लोक बेठे। बराबर छ? नहीं तो आबे ताई लोक उभरे जाव। कशेन? महाराज मस्त बोलो। अब नेमका सुरुवात हीच ना, अतरा जल्दीच कशी राय? अतरा जल्दीच महाराज, आपणे सामू एवढी छे। हा, हा, हा। हे आछे लोक छे। पण हे धार्मिक तांडो छ कच? एक नंबर। आबाल हम आता वाटे पर हुबर गे ते जन भियानेन केरे ते तांडेर माई काई केणू लागेनी केला। हा, हा, काई। घणो सात्विक तांडो छ केला। एक नंबर तांडो छ। बराबर छ? हावनी। ये तांडेर माई व्यसन मुक्ती तांडो छ कच। वा, वा, वा। ये तांडेम दारू अजिबात कोई पियेनी कच। दारू तो मालमच छे महाराज, वळ्यारच मालम छे, तांडेम दारू वासच कसोच कोनी। हा, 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 हा। पियो चार दी एक पण भजनेर जागा नी। का? वो छेटीती सांभळच मस्त महाराज कस काई बोलच, रात भरो कस काई रच। ए हानू कोनी। ये तांडे मारी एक खासियत छ कच। हा। ये लारे बेटी जको याडी भेन मारी। वा, वा, वा। वंदूर तो अतरा नेम कडक छ कच। वा, एक नंबर। जठाणी दरवाणी जको पत्तेन लढाई करेनी कच। लढाई, लढाई करेनी मनीषा, केवू करच आपणे ओडी पामणी आई तो। हा, हा, हा। बराबर छ? मामा। भेने भेने नाही रच कचो। रच रच एकमेकेर जुवा देखच कचो। बापू। हा, वा। पण जुवा जास्त आहे की सारी घरी। एक एक ओळेन खोस खोसन खावच कच। वल्डीम न रे काई करिये। खाऊ लागच। एकेन एक जठाणी दरवाणी उसना बी आटो दच कच। दच दच पण होटो लेई नी। का? एकला देत नी बाई, शेर ही तो न, आटो ही तो न। सारी घर खावा, हमार सोरो बकम लामेलो छ हमार घर। बराबर छ? हाव ना। आता काईच केवण लागेनी, आपणो ई शेवटेर नंबर लागोच, घणे महाराज आन डगर गे कचात। आजेर दन बचगे तो घण दन बचगे महाराज। आजेर दन बचगे नी। हानू काई छेनी, ये तांडेर एक खासियत के लागो हवाला हमार भाऊ। हा। ये तांडे मार नौजवान छिचारूर एक खासियत छ कच। वा, वा, वा। ये तांडे मार छिचार गोवा, विमल, खर्रा, पुडी, गाय छाप तोटा काई खाई नी कच। खाई नी, खाई नी, वंदून हासेन लगाड नी। काई है गो? वंदूर दातच केतच खावचक न खावचक। कुछेर काम छेनी वंदून। ए, हानू काई छे जा। ओ, ये बाईका वाले गोरमाटी छे के कोरी कारा छे रे? अब चरचर का कर रे हानू? आपण हानूच रच काय? हा। गोरमाटी हानूच वाज। बराबर छ। करतानी। हा। सात्विक तांडो छ। वा। अन आसो प्रेमेती भजन वेवाळ छ। शाबास, एक बराबर छ। हाव नी। एरे सारू याडी जगदंबान विनंती। हा। सुरुवात किदी आपण एक दिवळी गणनायकेन प्रार्थना करा। शाबास। अन भजनेर कार्यक्रम सुरुवात करा। वा। करतानी। हा, हा। पेलो वंदू चुमगनिया रे। वा, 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 वा। पेलो वंदू चुमगनिया रे। वा, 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 वा। आज ढोलकी वाळो तो टेनिस बाले नीच वचकळ रोज बापू। हा, कोनी वचकळ महाराज, बकर ननेर हातेम तडाकेम तुई सपडायची ढोलकी पडी। हा। आज किमी ठोकस। बराबर छ। ढोलकीन जू ठोके जू ठोक। हा। नगारा समाळन वजा। हा, वो नगाराच छ हमारो। हा। कारण की हमने घणे येलाच कालेन हमार भडसावगी जान चोर लेगे। हा, हा। एरे सारू भगवानेन विनंती छ। हा। प्रभु, छो शास्त्र 18 पुराण चार वेदेर पेरेर पानेरो मानकरी बणो तू। बणो, बणो भिया। हा? हावनी। साधू संत तोन हाक मारच, ऋषी मुनी योगी जोगी जपी तपी लोक तार नामेर ध्यान धारणा करच। जरूर, जरूर। तार नामेर प्रार्थना करच। हाव रे। म एकलो लाडको कोनी, हर कविकार तार प्रार्थना करच। जरूर, जरूर। एक सर्वसाधारण शेतकरी सुद्धा तोन विनंती करच। शाबास। दा गणराज गणपती, हा, हा। काम लागू दे सुती। हर हर महादेव। हाड। नाही महाराज, भजन आवडत काय? एवढी जाऊ नी। अडी आहे। आहे तरी पण म इथं चकून एवढी। अतरा जोरेन मग काय आहे करता नाही। काय रे महाराज? कारण पेलो वंदू चुमगनिया रे। वा, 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 वा। आहा। तू सुख करता, तू दुःख हरता। अरे तारे हातेम सारी विश्वेरी सत्ता। हा, सुख करता, तू दुःख हरता। तारे हातेम सारी विश्वेरी सत्ता। आ मानेनी मारो मनिया रे। वा, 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 वा। भगवान तोनी विनंती छ। हा, पण आजेर प्रार्थना छ। अरे बापू छ। बराबर छ? हा रे। तार शिवाय। काही हो, काही बी, विचार। हा, पंचफुला। हॅलो। पंचफुला पंडित राठोड, रेवाळ अकोला, ये याडीर बेटी छ उंदुर सामती 101 रुपया आणि मंगला कपूरचंद राठोड। हा, ये याडीर बेटी छ, उंदुर सामती बी 101 रुपयार भेट वच, दोई भेने सामती, वा, वा। दोई बेटी सामती 101 रुपयार भेट वी, भेटी बदल धन्यवाद। शाबास। वंदून सेवा भाया रामराव बापूर आशीर्वाद, चालू कारक्रमेम सुरुवात। वा। म तो केला घण दूरेर आयो छू, मारे एवढी काई ओळख पाळख छेनी, मन बोवणीच वचक कोनी को। बोवणी, बोवणी ठळक हेगी महाराज। हा, हा, हा। अशी बोवणी रेनी। हा। ई मांडवा छोडन जार कामच छेनी। कहा? बोवणी ठळक छेनी। कोनी, कोनी। हा। आछो मन आताच कळगो की परिवार आछोच करता। एक नंबर। बराबर छ? हा। सात्विक तांडो छ। अन बोवणी वेगी, आछो वेगो। वेगो, वेगो। बराबर छ? भजन सुसत आब। अरे मन पिसार काई गरजच छेनी। हा, काई कमी पिसा। मन अपेक्षा छेनी पिसा। छेनी, छेनी, भक्कम पिसा हमार महाराजे घर। म पिसा सारू भजनेन आऊच नी। आयनी, आयनी, भिकारी हूँ तो फक्त हम दोई भाई छा। पिसार गरज फक्त हमने, वोन काई कमी, टाटा बिर्ला रावला। अरे हानू कोनी, म आता आन बेटो जरसे घंटा भरो तो धापगो इंदुर प्रेम देखन। धापगो, धापगो, छो बाटी खातो आटेती, बेसनेती। ई काई हानू धाप होच काय? अरे अपेक्षा छेनी, मन कहा केरो छू म, हा। की जिवाळा छेनी, प्रेम कधीतरी एक प्रकारे तांडेवाळेर छ। शाबास रे। बराबर छ? हावनी। करताना भगवानेन विनंती छ। हा। प्रभु, हो। तोना साधू संत महात्मा हाक मारच। मारच, ये मारच। दिवळीर प्रार्थना सळल। शाबास। अन कधीतरी प्रकारे कार्यार माय आची बुद्धी दे करता। शाबास। एकोणा ये भजनेर माय आजो र। आजो, आजो। करन, हा। पेलो वंदू छू म गनिया रे। वा, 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 वा। रिधी सिधी रो। बोल भाई बोल। प्रभु बाळ मालक। अरे साधू संत ऋषी मुनी केले चालक। भाई, भाई। घडी घडी ध्यान कर दोन धनिया रे। वा, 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 वा। पेलो वंदू छू म गनिया रे। वा, वा। करताने, हा। वो गणनायकेन प्रार्थना दीच वळेर विनंती करताने। शाबास। भजनेर कार्यक्रमेम सुरुवात। सुरुवात भिया। बराबर छ? बराबर। आपणे ये परिवारे माईती, हा। ये जीवनेर माईती। शाबास। आज याडी छोडताने डगरगी छ। चलेगी, चलेगी भिया। बराबर छ? हावनी। आता रे सारू कोईच आहे कोनी रे। कोनी, कोनी रा। बराबर छ? हा। काळाची ओढी पडेल बा जेव्हा। सोडवे ना तेव्हा माय बाप। आता कोई छडावाळ छेनी रे। छेनी, छेनी रा। एकलेन आणो छ। एकलेन जाणो। एकलेन जाणो छ। जरूर, जरूर। बराबर छ? हाव रे। करताने वो भगवानेन प्रार्थना करा की प्रभु, वा। ये मृत्यु लोक उपरती एक जीवात्मा तारे लोक आयच। आयच, आयच। वो याडीर आत्मान सद्गती मळे द। हा, जागा मळे द। का लढाई करे लागो आबाज परती? कोण? हा। अरे, एवढी ती जान ओवढी भरा काय हाती आ तू? हावनी? अरे सारू, हा। जीवनेर माई, हा। संत का क्षणोक्षणी हाची करा विचार। तरा अपार भव तरा सिंधु। अपार भवसिंधु। शाबास रे। जीवनेर माई विचार करते रो। हा, रो, रो। एक क्षणेभर सारू विचार जर बदलगो, हा। तो केरी तरी आयुष्य बदलच। आयुष्य बदलच, आयुष्य। बराबर छ? वा। संत केरेच करा रे बापानो साधन हरीचे। ज्याने करणीचे करू नका। ज्याने करणीचे करू नका। करू नका। साधू संत घणे आताणी डगरगे पृथ्वी तले पर। चले गे। पण सेवालाल महाराज सरीको संत हियो कोनी। वा, वा, वा। रामराव महाराज सरीको भक्त हियो कोनी। भक्त हियो कोनी रे। शाबास रे। करताने वो तमेन हमार समाजेर माई जन्म तमेन नावाळ र। वा, वा, वा। ए, ई तमेन हमेन साहित्य कोनी कळेवाळ र। कोनी, कोनी रे। बराबर छ? हावनी। ई वाजा न देवाळ र तो हमार गोरमाटी समाज आज एकी जागे कोनी बेसेवाळ। कोनी बेसेवाळ रे महाराज। एकमेव एक ठिकाण जर गोरमाटी समाज बेसतो बी। हा, तो ई जागा छ। तो ई जागा छ। वा। अबे लगू गावण्या भजन्या जुने केते ते। केते ते, केते। बंजारों का रहना रान में। खाना उसका पान में। आवाज पुना कान में रे। हमार गोरमाटी समाजेन एकी जागे पर, हा, बेसेर वेळ मळीती कोनी रे। कोनी, कोनी। ई लाईटेर वजाळो, मंडपेर शोभा। वा, वा। तांडो देखेन मळो हे नाईक साहेबेर कृपा, सेवालाल महाराजेर उपकार छे। शाबास। करताणी एकच वळीर म प्रार्थना करू। हा। आणि आगेर कार्यक्रमेन सुरुवात करू। करताणी भजन केरो, करताणी भजन केरो छ। करो, सेवालाल महाराजेन प्रार्थना करा, प्रार्थना। करे। करताणी। मोठो कागद द रे बाळो। हाव। करताणी वो गोरमाटी समाजेर संत सेवालाल महाराज जन्मेन आयो। शाबास। अन तमेन हमेन दिशा बतायो। जरूर, जरूर। तमेन हमेन दिशा बतायो। दिशा बतायो। करताणी कतीतरी तमेन हमेन, हा, आज एकी जागे पर बेसेन मळो छ रे। मळो, मळो। करन भगवानेन प्रार्थना छ। वा। मिठाई मजेर पचा मेलो। हा, हा। भजन बोलो। आ, मिठाई मजेर पचा मेलो। भजन बोलो। वा, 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 वा। भजन बोलो। अरे मिठाई मजेर पचा मेलो। शाबास रे। पेलो कवी वेन भाया भजन बोलो। शाबास। ई गोरमाटी समाजेरो संत, हा, सुरुवात किदो। जरूर, जरूर। बराबर छ? अरे वा। सुरुवात किदो गोरमाटी समाजेर माई, कधीतरी तमेन हमेन, हा, आज वाजा गाजा कळो छ। कळो, कळो भिया। बराबर छ? पेलो, हा, कवी वेन सेवालाल महाराज गोरमाटी समाजेन उपदेश किदो रे। किदो, किदो रे। अतराज कोनी? हा। भाटारो नंगारा किदो पनेरी र थाळी। वा, वा, वा। आसो एक गोरु माई आयो वनमाळी। बोला। सेन धुडेरो, सेन धुडेरो सिरा खरा मेलो। भजन बोलो। वा, वा। भजन बोलो। आ, हैदराबादेमा भाया पजायो राजेरा। ए भिया। अरे कोनी मारे भाया तारा एक भी गोरा। बोला। ओ गराशान वेदा बोला हमेलो। भजन बोलो। वा, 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 वा। भजन बोलो। सेवालाल महाराजेन विनंती, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। ये साहित्य दिनो तमेन हमेन, अनेक कार्य करतानी चलेगो। चलेगो, चलेगो। आगे चलत है गोली, पीछे होते आवाज। होते आवाज। अरे वाह। सेवालाल महाराज जातू जातू गोरमाटी समाजेन उपदेश किदो। किदो, किदो भिया। रपिया कटोरो पाणी वकिये, रपियार 13 चणा विये। विये, विये। कडबार पुळी पालकीम री है, बळदेर सिंग सोनो वे जाय। शाबास। लांबी झाडीन गोरमाटी कामेन जाय, रंगरंगेर बीमारी है, बीमारी निदान लागन कोनी, घर घर डॉक्टर फरिये। वाह, वाह, वाह। हाडकार ढेर पड जाय। हाव रे। अन कदाचित ये वाते मारी खोटी वे जाय। हा, तो चांदा सूर्या नरकेम डूब जाय। आज एक एक बोल सेवालाल महाराजेर पूरे वेरे। वेरेच, वेरेच। बराबर छ? हावनी। जेन कोरोना महामारी आई ती। आई ती, आई ती। वोन तम हम केरेचा। हावनी। सेवालाल महाराज केमेलो जो कोई मोट बीमारी काई? हा, हा। कोनी, कोनी। ई तो पेलो मिस कॉल छ। ई जरसेक झलक छ। ई जरसेक झलक र। हा, घणी बीमारी वाना वानारी रे गीताजी। वाना वानारी दका है। आय, आय। घर घर डॉक्टर फरिये, डॉक्टर निदान लागा कोनी। कोनी, कोनी। बराबर छ, वसे दका आय वाळा। शाबास। ये कोरोना महामारी पेलो मिस कॉल र। हव। बराबर छ? ई शिकाय ना तो सुधोरो। हा, हा, हा। बराबर छ? सुधोरो। अब ये परिसरेर माई पूरे डोकरी डोकरा बेठे जात मंडपेर माई। हा, आचे बिचारे। घणे भाग्यवान छा दादा आपण। हा, पुण्यवान छा करन आप जग देखेन मळरोच। जग देखेन मळरोच, हमार सामू कोरोनार लाट वेती। हा। हमार सामू एके तांडेम तीन तीन डोकरान चार चार डोकरी रुच छेईचा। छेनी, चेक मरगे कोरोनाम, एकेर तेरी कदी कोनी हमारे एवढी, चेक येलदरी धन्य मेरा दिने। हा। पोतार पोतार ले जान। हमारे एवढी बीमारी ती कमी। हावनी, धाके ती ज्यादा मरे। हा। येर दादा तो दलुक बुका फुटन मरो, रुंगळाम जान चार मनक्या ले जान फुकन आय। अतरा येलाती मरे। कोई मट्टी बारे दे कोनी। कसे ना मट्टी, मट्टी देखन भड़कलो। हा, हा। हा, अब तरी गोळा होच मट्टी सारू लो। बराबर छ। पण कोरोना मट्टी देखन धासलो। वो काळच वेगळो येतो। वेगळो, वेगळो। येरे सारू, हा। जीवनेर माई विचार करो, शाबास। ई जीवन क्षण भंगुर छ। छ, छ। लाखो करोडो रुपयारो देह भगवान तमेन हमेन फुकट देमेलोच। वा, वा। येर वापर आछो करो रे। जरूर, जरूर। भगवान, हावनी। येर माई एक मोटर छ। हाव रे। ई मोटर कनाई बळेनी। बळेनी, बळेनी। ई मोटर कनाईच बळेनी। आणि एक डाव जर बळगी तो। हा, तो येन भरायवाळोच मळेनी। येन भरेवाळो मळेनी। मळेनी, कोरच छेनी। पछ येर सारू हिसाबेती रखाडा। हा, ई जीवन बार बार मळेर वस्तु छे। छेनी, छेनी। ये बेटी जको देवेरी मूर्ती छ। बेटी, बेटी मूर्ती। शिवा, हो। ये बेटी जको देवेरी मूर्ती छ। वा, वा, वा। ये बेटे जको मनख्या छ। हावनी। ओडी पर बेटी जको। ओ मनखी। अब एक मनख्या के बरोबर एक एक वात का आगाऊ सुसच। अब ये मनख्या के बरोबर मनखी छे की महाराज? हानू छेनी। हा। ये बेटे जको मनख्या छ, पर बेटी जको बाई छ। हाव काई। ये देव छ व देवी छ। देवी, देवी छ, आतच छ। आतच छ। कतीच काई छेनी। बराबर छ। ये बेटे जको सेवा भाया। ये बेटे जको सेवा भाया। ये जेता भाया। हा बा। ओ लार हुबे जको रामराव बापू। रामराव बापू। ओर लार हुबे जको भद्रा मारुती, गाव जळे हनुमान बाहेर। काई लेणो देणो छे। हानू काई छे विचार। ई जीवाळा छ नी, प्रेम छ। हा, आतच जे काई छ जको। आतच छ महाराज। आतच छ रे। हा, चेक वेचवाचं आतच डिग्री आपण बिरे। कसे ना? देवी देवता काय हुकुम असो? हानू काई छे चा। हा। येरे सारू ये बेटी जको देवेरी मूर्ती छ। वा, वा। ये बार बार मळेरी वस्तु छे चा रे, एक डाव याडी बाप मळेच। हा। पुन्हा पुन्हा मळे करेन येर भरोसो छेनी। छेनी, छेनी। याडी तमार हमार माईती चलेगी। चलेगी, चलेगी। करन भजन का? काई रे? कळेनी याडीरी माया। तेरी तो छाया रे सेवा भाया। मन सेवा घडे घडे। ए कळेनी। याडीरी माया। बापेरी तो छाया रे सेवा भाया। मन सेवा घडे घडे। कळेनी याडीरी माया। वा, वा, वा। बापेरी तो छाया रे सेवा भाया। शाबास रे। भगवान सेवा घडेद रे प्रभु। घडेद, घडेद। बराबर छ? हावनी। ई सेवा घडेद। जरूर, जरूर। पुन्हा पुन्हा उंदर उंदरेर माई जन्मेन आवछ का ना आवछ? हा यार, काई किया? येर गॅरंटी छे। छेनी, छेनी भिया। ई जीवाळा रखाडा। हो, ई आणि प्रेम। प्रेम रखाडा रे। रखाडा, रखाडा। एरे सारू, हा। याडी बाप पुन्हा पुन्हा मळे करन गॅरंटी छेनी रे। छेनी, छेनी। आज याडी चलेगी, हा। ओर बेट बेटा लाखेरी धन दौलत कमाय। कमाय, कमाय। पोताती पिसा कमाय। कमाय। पण एक क्षणे सारू, एक मिनिटे सारू याडी अतुल। हा। पुन्हा मळेवाळ छे। छेनी, छेनी भिया। कारण, हा। कळेनी याडीरी माया। वा, वा। बापेरी तो छाया रे सेवा भाया। मन सेवा घडे घडे। कुभुलू उपकार जलमेवाळीरो, अरे बना पराई मना नाडी नाडीरो। आ कोनी मालम रना तेती बोलेरो, अरे याडी शिकाई मना आसरो ओरो। बोल, बोल। हम आखरी पछताया रे। वाह, वाह। बापेरी तो छाया रे सेवा भाया। मन सेवा घडे घडे। हा, करताणी आवे लगो आधे तासेर वेळ, येरमाई भगवानेन प्रार्थना, जे काही शब्द आचे आहे हे भगवानेर रामराव बापूर शब्द। वा। आणि जो बला हे गुण मार बुद्धिर दोष, अतरा बोलून मारे कार्यक्रम आता थांबूचू। वा। जय सेवा।